राते कमर दिला तोर ए राजा जक झोर ए राजा कमरिया में पीर बोरी जोर ए राजा कमरिया में पीर बोरी जोर ए राजा ये छिना भातरा घर जाके आ भातरा ले हिल करवाई हो आ खूब कही हो कि जोर में खूब दर्द बाटे कमर में ठीक बा आज देख नहरू अबे झक झोरे वाला हो गई बात जा दहले बन कदम तैयार कर छिनारी सवतिया ए हमर करे जा तार माई के फुलमतिया के पटा लियो ओकर संग खेला बेला करी हम जा तब ससुरा ए सावत पहले आके देख ताकल सब पसंद करो सब तार थोबड़ावा के आ तार लूर लछनवा के तब यार आसिया के बोली ह ठीक बा ओकर संग मिली त के का संग मिली लो ना हो लोइना के पैदा क के हम पछता तनी कामना ना छत्तर में भातार भी सुतनी के तू पैदा हो गइलू हमारा इहे नहीं के बुझाते हमें अपन याद ही सुतो ना रह रे माई रे माई पर बात सुन ले पुमनते कह दे मैं यार के खुश राखी अरे तो जो पहले खुश हो गया यार के जो खुश हो क्या तब हे देखो ना के देखो चेहरा पर काटे में दाते अबे जान तो ना वही में काट ले तैयार हो जा तोर बापवा कही के तैयार ना कोइले से करमाई देखो रानी जौन पूछियो सवाल ना तो जवाब प्यार से दियो नहीं रे हां हमारा मामा गांव कहां हो मामा गांव तार बिशनपुरवा हो हां बिशनपुरवा हो मामा गांव और का पूछियो मामा गांव पूछियो तो मामा गांव बिशनपुरवा माई के नाम ललझारी पापा के नाम रामलाल गांव कहां हो श्री रामपुर अबे बिशनपुरवा रहे ग्राम ग्राम पोस्ट नागपुर देखो आज जौन बात सुन रे पढ़ाई लिखाई में तेज बटले बाड़ू कौवा कया होते बा एबीसीडी एबे करला गिनती एबे करला गिनती पूछो स हां तू वने तू पहाड़ा कहल जाला ओके टेबल के तू वने तू याद नहीं करे ए बच्चा बा हम इनकर बियाह करले मर जाई हमरा पता बा अंतिम संस्कार हो जाई तो किनरा उरारो हम रख दे दुनियावा के अपना अगुआ के 10,000 रुपया दे के कैसे हम बातें फुसलिल बने बुझाई न बिना बियाह ठीक होले अगुआ के पैसा देते लग त चुस्ता का करी हो 30 गो कर बियाह कट गई चुप हाला ना हित गन आसपास पूछियो सको को बियाह कट गइल कौवा होता बताई ओ बाबू अरे समझा दे बणीमा लेके रे ई सब एकदम नहीं बोल ई बात के झूठ बोल देवे के बा झूठ हां ई झूठ जल्दी के तैयार कर तो चला घर में चला हित गन मारे बाल पोती दे दे वो सोरा भातार घर जाके पढ़ाई पढ़िया ऊ वाला ठीक बा हाउ अब बाल पोथी वाला पढ़ाई खेला बेला कर खाती माई हमरा के कच्छा देलबे दुपंगावा उहे पहन के जाम बियाह को के पर तोहरे गांवे आवे में बड़ी बुझात है भाई का करी जाने कि तनी रास्ता खराब न बते तनी मनी रास्ता खराब है ऐसा रास्ता खराब है कि पूरा हमार कमर में दर्द हो गयल हो आ जा बैठी आवा कुर्सी ओने की सथैले बैठ जा इहे मिठा पानी लियाइल हुआ हां बैठ जा पिया हो पानी पिया ला लोगन खा पिला पी जा घर के मीठा पानी तो पीते रहे के लड़की के बोला दी देख लीजा हां बुला तनी पानी उन पी जा ऐसा है ना लड़किया के बुलावा ठीक बा पहले लड़की दिखावा ना हो हां मई अरे बबुआ लपक लेबे के ए भगवान जी पिया ठीक कर दिया हे माता रानी आ बैठ अरे ओनिया राम राम अरे राम राम और सब सुनावा ठीक हुआ ठीक बने एकदम हम अच्छा लोग ठीक से आ गई है जाना यह लड़की है हां मायरे चमसवा पूरा गनी गाना के पहन ले मुंह से पर्दा हटवा दी देखिन हमनी गांव के कल्चर ह अच्छा। जनते बानी कि जब तक लड़की के रवल कहब जाना मुंह देखे के तब ना देखा सकिना हम अच्छा देखा एक काम करा लड़किया के घूंघटवा उठावा अच्छा ठीक दिखावा हाँ। देख ला लोगन इहे बा लड़की हमरे देवरा के त हथवा तेरा लड़किया के मुंहवा तेरा का ऐसा बुझाता आयो तो कहले बा यो तो कहले बा देखी जा
तनी बबुआ के देख के हमार लकी नटखट ही है ना। अच्छा यही अच्छा से। अच्छा नाम का पड़ी बाबू समझाओ नाम आ खेदनी कुमारी ए खिदनी नारी इनकर तो नाम नेहा बतावल गइल बा। नेहा नेहा हम अगुआ हई हो ना पर सब लोड हुए। आजी के हो आजी के अच्छा खेदनी देवी आजी के नाम हाँ हाँ अच्छा अब रउआ कुछ पूछल चाहत ना पूछ ली। अरे हम अगुआ हई भाई, हम काहे पूछी? हमरे कमीशनवा से मतलब है। का रे माई खइबा लखाइला शादी से ठू जा दी कमीशन हमके याद बा। हाय का रे कौन खाई लकठो खजली लटको। जली चीज बाटे। बाबूजी के नाम का ए पापा तोल द अरे भैया रे आ बाबूजी के नाम का ए लारी कुमारी देवी अरे भूसड़ उ माई के नाम बाबू के रामलाल चौधरी। रामलाल चौधरी अच्छा रामलाल चौधरी। हाँ हाँ हाँ। अब मम्मी के नाम का झाड़ी देवी। लाचारी देवी आराम से भी बोल सके दांत पीसला के का जरूरत बनी बा? जानते बानी खिसिया ही है 4-5 बार पूछ दे तनी त। एक ठे बात बताई, लइकिया तनी सा कम दिमाग के हिए जल्लू। बा घर में कोनो खल बात बा नहीं संस्कार शाम के बाद घर में बावरी जाई कहनी हां हाँ हाँ रवा बाबा पूछ लड़की से सवाल बा हमार अगर मर्द और परिवार तोहार नैहर के परिवार अगर दोनों में से छोड़े कोई तू केकरा के छोड़ बिशनपुरा बा अरे छोड़ दे चल ठीक है बस सब दुनिया अपन पति खातिर छोड़ देला घर नैहर छोड़ दी। उचित विचार हाँ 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 उचित बा मामा गांव के नाम आनंद माई हाजी तोके पता बा हम पूछला। नहीं पता तू पूछला फिर बाद में मत कहियो रउआ कुछ बोली अगुआ जी रउआ देखिए कुछ हम आई कुल ना कहनी भौजी कले में टाइम लगा दीजिए। सवाल पूछे कहा त मिठाई के कहला मंगैले अच्छा गौरी सवाल 10 गो रोटी बा 2 गो कुत्ता के डाल देलू 2 गो गाय के डाल देलू तो क गो रोटी बच हम दलबे ना करम इतना तू सस्ता बा किसान 6 गो आ कह दे 6 गाय के पूरा ना बचल बा अंदर में नहीं की कोइले ए बचिया आ गाय के मल के का कहल जाला? साबुन गोबर। काहे खातिर धोई मला बोकरा के त साबुन से ना और हाँ नलका के मल कहल जाला गोबर के ठीक कहता। अच्छा ये बताव आ बार बार नाक में से पोटा बहुत होखे तो का करे के चाहिए? नुमान लेके चल चाहिए देखिए जा सोच अच्छा बा। नुमान से पूछ दो मैं बांध तो नखे तरे अगर कौनो लड़की चाहे लड़का गलती सवाल का जवाब देत होखे तो ओकरा संगे का करे के चाहिए? प्यार मोहब्बत को खेला बेला चालू कर दो नहीं वो तो सही जगह नहीं सुने पुजाई अरे माई को आतिया कि मैं करो लेके पता के मार लेवे के चाहिए ये न करे माई रे ये दादा देखिए लड़की पसंद भी कि ना सवाल वाल सब देखी मुंह तनी मने बाटे हाँ, हाँ। देखी हरकत हमके निक नहीं खेला करे का छिनार होला करबा खेला बेला कोई के सामने कर दो ओही खातिर बियाह तो माई कहला बियाह हम लोग याद रखले ना का कहले बिया? कहले बियाह का कहले बिया? हम याद रखले रहे ना कहते के वो जाके खेला बेला करे हो जे तेला में तेला लगवाए चाहे कुछ कर लिया और कुछ कहले बिया? हां कहले बियाह केरा खाम पे बैठी है और कुछ कहले बिया? दबवाई है कहले बियाह मैं बतिए अच्छा और तुम कुछ कहल चाहतलू? हां बोला। हम यार के छोड़ के नहीं खिजाल चाहत तार यार का का नाम रहे? फूल कुमारी यार का नाम रहे? सखी ही है एगो गांव के सब नहीं हां ओकर नाम राजेश है काहे नहीं कुछ छोड़ के जाइल चाहत? ए प्यार करवा छोड़ देबो अच्छा प्यार खाली कइले बालू? हाँ। और कोनो धोर की चतवा ललाई अच्छा और कोनो दिक्कत नहीं है ना? ना ओकरे चलते गार पति नाय हो गए अच्छा और कोनो दिक्कत? दिक्कत ये बा कि ओकर सर्जरी कैंसिल हो गइल बा अच्छा। पथरी हो गइल बा चुमा चाती कइला ले अच्छा हाँ। एक आध गो बालो बच्चा भइल बा? फेंक देनी नदी में माई एगो बाला रे नारायण फेंकवा दे कब? हम उस समय दूध में से दूध आवत रहे हो हुआ बियाह करा बैठ जा बैठ बस गनी हम
बियाह कराओ। हुआ साहब रो पूछो तनी बियाह करे खातिर कि रो भगावे खातिर के तो हम पूछनी है का आई तो अपने से अपन हिस्ट्री बया कइलो से हम कुछ पूछनी है। माराबू भगावे खातिर पूछले बाले रे। और कोनो तार जीवन में उथाल पुथल भइल बा? एगो अंधैला सास संगे बाज गए रही हो। अच्छा ओकरो के दाग हमरो पिठिया पर दाग दे दसन। अच्छा। अरे का पिल्लो से प्यार मोहब्बत भइल है का तोरा? हां तो छनिया देले रही दोनों के। पिलवा के ना पिला पिली तो नहीं रखसन छुआए में हमरा के को जब बोल देला। हट राम राम। ई सुनिए को रउआ से काम रहल देख का? हमार बहिन के बारे में तो कुछ 1 जान लाख नहीं रुपया ना। रउआ के देवे के हां तनी ऐसा लइका लियाई ना हम एकरे से बियाह करके जे ना रह जाती। फोइया लगो रे मार लगो 1 लाख का बात बा। आपके दे दी हम काल्हे लेके आओ तो नया रिश्ता है। आप तो जानिए को नीले के बारे में हाँ। तनी देखिए हम हमार 30 को बियाह करतल बा। अरे चुप रहा हो हमके हल्का में लेत हो। भारी बार हो रे टांग के से चल घर में खा हम साथ संगे चलो मराए वाला बानी।